इहा त अबा जी आदत है, रुगो वते तो वातण दो। बाबा जे करे आदत अथस त पोइ उनखे ॿेली सम्झाए छॾियो। इहा आदत जेका आहे न, पंहिंजे घर में पंहिंजे रनुनि खे वञी सम्झाए, ॿाहिरि न इहा बकवास कयईं त पोइ दिलदार जहिड़ा मुड़ुस मुंडी मरोड़े छॾींदसि। मास्तर थे पर अञा ॻाल्हाइण कोन सिखे ॻाल्हाइण। बस मीरल, बस इन थोरन ॻाल्हियुनि ते वञी थो माण्हू परे पए। बाबा जेको थियो सो दरगुज़र कयो, उथो पाण में भाकुर पायो। शाबाश उथो। नरेश न, असां ठाह कोन कंदासीं। अब्बे जी बेइज्जती जो पलांद वठंदासीं, पलांद। ॻाल्हि ॿुध, रस्तो खुलियल थई। जंहिं वक्त जंहिं महिल दिल चवई न, हलियो अचजांइ। दिलदार तुझे साम्हूं हूंदो। दादने बाबा दुश्मनियूं वेढ़ाई वीरान करे छॾींदियूं आहिनि। बाबा हाणे जेको थियो सो गुज़रियो, उथो पाण में भाकुर पायो। शाबाश मास्तर, उथ बाबा, दिलदार खे उथारेस। ऐं हा, हिकिड़ी ॻाल्हि ॿई थोरियूं ॿुधी छॾियो। हाणे जेको बगराई कंदो उन खे ॻोठ मां लड़ायो वेंदो। उथो बाबा, मास्तर बाबा, दिलदार खे उथारेस। उथो बाबा, शाबाश, तव्हां बि उथो। दिलदार पुट, उथ पुट, उथ। अरे यार मुंहिंजी अच्छी ॾाढ़ी खे त ॾिस। उथ मुंहिंजा बाबा, मुंहं में चवणी आहे त जेको मुड़ियो सो जुड़ियो बाबा, जेको मुड़ियो सो जुड़ियो। चाचा तुझे करे, तुझे अच्छी दाढ़ी जे करे ज़र जो ठक तो बजा। अरे यार जेको अच्छा बाबा, मुड़ियो सो जुड़ियो। अच्छा तुर जो हलियो भाकुर पायो पाण में। शाबाश। मास्तर दिलदार खे समझाए, मास्तर दिलदार खे समझाए त होश में रहे। ऐं जे ईअं आसमान में उड़ंदो रहियो न त हिक ॾींहं जी पट पवंदी ऐं को सहारो ॾियण वारो बि कोन हूंदुसि। बस रे से तुझे करे असां कोन था पुछूं, बाक़ी दिलदार बाबा जी दिल ते बेइज्जती कई आहे। बाबा साईं, इहा सरासर तव्हां दादन वारनि सां नाइंसाफ़ी कई आहे। अदा वॾा, तव्हांजी ने डर दिलदार वारनि खे मथे ते चाढ़े छॾियो आहे। मथे ते घबराए न खान, न घबराए। इन्हें दिलदार जे सीने ते बंदूक रखी फायर करण जी इजाज़त तोखे मां ॾींदुसि। ऐं दादन वारनि सां गॾिजी वञी इन्हें मास्तर ॾे हयात खान जे घर खे बमन सां उड़ाए अचिजो। मौला जाने इहो वक़्तु अलाए कॾहिं ईंदो, अलाए कॾहिं ईंदो। छड़ो हिकु चक्कर
छड़ो हिक चक्कर इन गरीब हारन खां ये शनाख्ती कार्ड कढी या सरकारी जमीन पंहिंजे नाले कराया जेका सरकार इन्हनि खे मुफ्त पई ॾे। बाबा साईं दिलदार जे हूंदे तव्हां जो इहो ख़्वाब अधूरो रहिजी वियो। ऐं मार पए ने मास्तर खे वते तो सभिनी ॻोठाणनि खे पंहिंजो हक़ विड़ी वठण जूं पटियूं पढ़ाईंदो। ही आखिरी चक्कर